बजा करना भिड़ो। अब फोन देखिए रोन ही नहीं रहा। रुक 2 मिनट में चेक करके दसदा यार। हाँ मेरे अंदर डिस्प्ले खराब है यार, पूरा फोल्डर चेंज होगा। भाई कितना खर्चा हुआ? 1200 रुपए खर्चा होगा मेरे अंदर। अच्छा ਵੀਰੇ ਟੈਂਪਰ ਲਾ ਕੇ ਨਹੀਂ ਯਾਰ ਇੱਕ ਕਹਿੰਦੇ ਤੇ ਸਰਦੀ ਕਿਵੇਂ ਤੂੰ ਕਿਵੇਂ ਤੇ यार डिस्प्ले चली गई यार, कहते चली गई। ਚੱਲ ਮੈਂ ਦੇਖਦਾ, ਮੈਨੂੰ ਦਿਖਾ ਲੈ ਇਹਦੀ ਤਾਂ ਬੈਟਰੀ ਸੀ ਘੱਟ ਹੈ।